न्यूज़ 36 के जम्मो देखइया दर्शक मन ला नीरज के जय जोहार। स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज मा। खबर छत्तीसा मा आगू बाढ़बो। जंगल ला बचाए बर शासन प्रशासन ह लाखों रुपया ला खर्चा करथे, त दूसर कोती वन विभाग के छोटे अधिकारी ले बड़े अधिकारी मन के लापरवाही के चलत जंगल म हरा भरा इमारती लकड़ी मन के कटाई होवत हे। लोरमी एटीआर जंगल के बीट क्रमांक 97 म कटाई होवत हे, जेखर बर जब अधिकारी मन से बात करे के कोशिश करेन, त अधिकारी मन बात करे बर मना कर दिहिन। अचानकमार टाइगर रिजर्व क्षेत्र के अपन मुंगेली जिला के लोरमी क्षेत्र म जो लकड़ी के अवैध कटाई होथे, ओखर बारे म आज हमन आप मन ल बताबो अउ दिखाबो। वही हमन यहाँ आए के बाद हमन कवरेज करेन अउ देखेन कि जो यहाँ सागौन के प्लांटेशन हे, बीट क्रमांक 97 म, वहाँ प्लांटेशन के कम से कम 4 से 5 हजार पेड़ काट चुके गए हे। लेकिन यहाँ के जो अधिकारी हे, जो बीट गार्ड हे, जो पैदल गार्ड हे, उनकर द्वारा यहाँ कोनो प्रकार के कार्रवाई नहीं करे जाए। अउ यहाँ जो पेड़ के कटाई चलत हे, एमा आखिर कोन काखर हाथ हे? अइसन में जब अधिकारी मन यहाँ के ड्यूटी रेंजर हे, रेंजर हे, बीट गार्ड हे, पैदल गार्ड हे, अगर इमन ही ध्यान नहीं दिही तो जंगल के आखिर का होही? कुछ दिन में ऐसे लगथे कि यहाँ के जंगल, जो छत्तीसगढ़ के धरोहर कहे जाथे जंगल ला, कुछ दिन में पूरा साफ हो जाही। और साथ ही साथ हमारे यहाँ के जो छत्तीसगढ़ शासन के द्वारा जो लाखों करोड़ रुपया जंगल वन विभाग में जो खर्चा करे जाथे, जो दिए जाथे, आखिर वो पैसा आखिर कहाँ जाथे? जब अइसन में जब पेड़ पौधा मन के रक्षा नहीं कर पाए, तो फिर आखिर अइसन वन विभाग के अधिकारी मन ला पैसा दे के का मतलब है छत्तीसगढ़?